अच्छा, अच्छा बेटा, हाँ, ये ले, ये ले, शर्मा करा बात कर ले, ओकरो रिजल्ट अवइया हे बेटा। हाँ, हाँ। अरे मोला नहीं करना हे गा काकरो करा बात। ये ले, बधाई दे। ते काबर खुश होथस गा अतेक? अरे बात कर ले ना बेटा। हेलो, हाँ भाई, बहुत बहुत बधाई। बहुत बड़े बात हे इसना नौकरी लगना। तोर नौकरी बर बहुत बहुत बधाई का बेटा। Very very congratulation for your job, बहुत बहुत बधाई हो भाई। हाँ, बहुत अच्छा लगिस। अउ अंकल आंटी कैसे हे? सब बढ़िया ना? हाँ, बढ़िया भाई, बढ़िया। वो सब ठीक हे बेटा, ते बोल तोर नौकरी लगे बर बहुत बहुत बधाई, ऐसे का बेटा? अरे, वही तो बोलत हूँ। अच्छा, अच्छा। हाँ भाई, ये ठीक हे। अउ काका घलो इतना खुश हे ना, हमर भैरा काका ह भारी भाई। ए दे, वो तोर नाम से ना नौकरी लगे कि 2 दिन ले खाना घलो नहीं खाए ले। ए ले। आ गेस का रे तहूँ? हेलो, हाँ पप्पू, बहुत बहुत बधाई हो बेटा। खुशी होथे रे, अइसना सुनथन त अपन दाई ददा के नाम ला रोशन करत हस बेटा। हाँ, आशीर्वाद बेटा, आशीर्वाद। अइसे फोन मत धरा दे कर गा, काकरो ला बिना बताए। का होगे काका? अरे सगा हरे बेटा, आज अपन दम म पढ़ लिख के अपन पैर म खड़ा हो गे रे। पहिली काकर गोड़ म खड़े रिहिस हे गा? बे नौकरी लग गे ओकर। ले, अब तुमन गोठियाव बेटा, बेटा मैं जात। अबे शर्मा, का नौकरी लग गे यार? का पता भाई, समझ में नहीं आय यार। ये सगा मन घलो अतका फोन करथे नहीं, ओकर लइका मन कहूँ नौकरी उकरी लग जाथे त। अउ गऊ मोर बर्थडे म आज तक एक घाव फोन नहीं करे गऊ ईमान भाई। अउ हमर कका घलो ओकरे बात म आ जाथे, वो समझथे सुख दुख बांटत कि, लेकिन हमला पता हे वो हमला चिढ़ाए बर फोन करथे कि तोर लइका निकम्मा हे कि यार, भारी चिंता होवत भाई। तभे तो मैं कहिथंव ना, घर एक मंदिर हे, त सगा मन चप्पल चोर। अरे बाबा लोग, क्या हो रही है? अपन भी आ गया भिड़ू। बुधारू, एला समझा यार, बिना मतलब के भविष्य के चिंता करत हे। अबे चिंता नहीं करहूँ त का करहूँ? सबो रिश्तेदार मन के लइका मन नौकरी लग गे, मही भर डिफाल्टर हों त। अबे शर्मा, काय का टेंशन लेता बे? तुम्हारे को पता नहीं क्या, ये साला अपना ये सचिन और धोनी और ये धन्नू वगैरह है ना, ये सब बिना पढ़े इतना पैसा नाम कमाए, तेरे को काय का टेंशन रे बाबा? ये धन्नू कोन हे भाई? अरे वो अपना पड़ोसी है बाबा, उसको क्या है, एकदम कुछ अलग हट के करना था मालूम। वो क्या किया, एकदम अलग हट के किया, पैसा बचाना स्टार्ट किया। वो सबका पैसा जो है उसका रक्षा करता है और मस्त एसी में बैठता है, फुल एकदम एंजॉय कर रहा है। ऐसे का करथे वो? एटीएम के गार्ड हे, पैसा के रखवाली घलो करथे अउ एसी म घलो बइठे रहिथे। तो क्या बाबा, कुछ तो अलग कर रहा है ना? तहूँ शौचालय म लग जा ना, सबसे 5 रुपया ले करबे। मोला तो समझ नहीं आते यार, मोर का होही कि। नहीं लेने का बाबा, सुनो अपन सुनाते हैं। चिक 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 चिक। मोर तो नाम है बुधारू जी। चिक चिक चक, चिक चिक चक। तुमन ला खवाहूँ लाड़ू जी। चिक चिक चक, चिक चिक चक। मोर सन काम करना हे त आओ। चिक चिक चक, चिक चिक चक। अरे रोज लगवाहूँ झाड़ू जी। गप्पा मारबे करही। क्या हो गया बाबा? अबे एक काम करते हैं अपन लोग, अपन लोग वकील बन जाते। अरे अतका सरल नो हे भाई, वकील के नौकरी हे। अरे बहुत सरल है रे बाबा, दो कोट लटकाना है ब्लैक कलर का, और क्या है, दो तू झूठ बोलेगा, दो झूठ मैं बोलूंगा, एकदम फर्स्ट क्लास। चल एक काम करते हैं अपन, एक वकील तू, एक वकील मैं, और ये बनता है जज। चल चालू करो। कार्यवाही शुरू करो, ऑर्डर। साफ जाहिर होता है your honour कि भरत के घर में राजेश ने एक झौहा गोबर चोरी किया। I objection my Lord, ये मेरे क्लाइंट को बेइज्जत करने की कोशिश की जा रही है। Objection overruled. उसके घर में कोई नहीं था तो उसके घर में जाके एक झौहा गोबर चोरी किया। I objection my lord, जिस रात भरत के घर में चोरी हुई उस रात राजेश अपने ममा गांव में था। ऑर्डर, ऑर्डर, बंद करो कार्यवाही। बहुत होगे भाई, नइ झेल सकन रे। हमर कुछ नहीं हो सके भाई। अबे तो एक काम करो। अउ का काम? बस रखवाली करना है बेड़ू अपन लोग को, करोगे? काकर रखवाली? मस्त काम बेड़ू, 50,000 रुपये महीना मिलेगा अपन को। बस 25,000 तेरे को, 25,000 तेरे को, ठीक है। बस अपने खेत में क्या है, मस्त सुंदर सुंदर आइटम लोग आते हैं, छोरी लोग, रोपा लगाने के लिए बाबा। तो बस रखवाली करना है। अबे बेटा, लड़की लोगों का नहीं, उनके चप्पल का रखवाली करना है तेरे को। संगवारी हो, जय जोहार। मैं छोटे छोटे बनाहूँ किथंव, लेकिन थोड़ा बड़े हो जाथे संगवारी हो, ओकर बर क्षमा चाहत हंव। अउ आप मन अपन मया दुलार बनाए रखव। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।